भगवान विश्वकर्मा जयंती के अवसर म मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, गढ़बो नवा छत्तीसगढ़ के संकल्प ल पूरा करे म राज्य के श्रमवीर निभावत हे सार्थक भागीदारी। निलंबित आईपीएस मुकेश गुप्ता के निलंबन केंद्रीय गृह मंत्रालय करिस निरस्त। बता दन, 9 फरवरी 2019 से मुकेश गुप्ता ल करे गए रहिस निलंबित। गुप्ता ह डीजीपी पद म हो चुके रहिस पदोन्नत। छत्तीसगढ़ म तेजी ले बाढ़त स्वाइन फ्लू ल देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल स्वास्थ्य सचिव ल समीक्षा बैठक लेहे के दिहिस निर्देश। अस्पताल मन म आवश्यक तैयारी, अन्य बीमारी ले बचाव अउ रोकथाम बर तैयारी रखे के दिहिस निर्देश। अवइया तिहार नवरात्र, दशहरा, दिवाली बर नवा गाइडलाइन करे गइस जारी। सड़क म पंडाल अउ स्वागत द्वार लगाए म लगिस रोक। डीजे बजा के निकले म होही कार्रवाई। प्रदेश के सब्बो कलेक्टर अउ एसपी ल देहे गइस निर्देश। बलरामपुर रामानुजगंज के शासकीय पोखरा स्कूल म दीवार म नाव लिखे ले नाराज प्रधान पाठक ह मरोड़ देहे रहिस चौथी क्लास के छात्र के कान। बालक के कान से निकल गे रहिस खून। शिकायत के बाद प्रधान पाठक लक्ष्मीनाथ गोसाई ल करे गइस निलंबित। रायपुर रावाभाठा इंडस्ट्रियल एरिया म किराया के यार्ड म अवैध तरीका ले कोयला के भंडारण कर कारोबार करइया आरोपी रवि गोयल ल पुलिस करिस गिरफ्तार। यार्ड ले दू हाईवा के संग 21 लाख रुपया के 100 टन कोयला जब्त। बेमेतरा नवागढ़ के ललित विद्यालय म आधा रात दू स्कूली बस म लगिस आगी। आगी लगे के कारण हे अज्ञात। शंका जाहिर करे जावत हे के कोनो उपद्रवी द्वारा घटना ल दिए गए अंजाम। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा बर रथ निर्माण के काम होइस शुरू। रथ निर्माण ले पहिली जगदलपुर के सिरसा सार भवन म बारसी उतारनी के करे गइस रस्म अदा। ये काम म लगे हे लगभग 100 ले जादा कारीगर। आठ पहिया वाला बनावत हे विजय रथ। बिलासपुर के सरकंडा अउ सिविल लाइन क्षेत्र म सट्टा पट्टी लिखइया सात सटोरिया ल Anti Crime and Cyber Unit के टीम ह करिस गिरफ्तार। मोबाइल, सट्टा पट्टी अउ नकदी रुपया भी करे गइस बरामद। पाछू कुछ दिन ले शहर के चौक चौराहा म सट्टेबाज हो गए हे सक्रिय। राजनांदगांव के लाल बहादुर नगर ल तहसील बनाए के घोषणा के बाद भी डोंगरगढ़ के चक्कर काटे ल मजबूर रहवासी मन डोंगरगढ़ नागपुर मार्ग म करिन चक्का जाम। एसडीएम के आश्वासन म ग्रामीण मन चक्का जाम करिन खत्म। दुर्ग म रकम डबल करे के झांसा दे के करोड़ के ठगी करइया आरोपी ल सुपेला पुलिस करिस गिरफ्तार। Chit fund company sunshine infra build corporation limited के डायरेक्टर ह रकम डबल करे के झांसा दे के करोड़ के ठगी कर हो गए रहिस फरार। शिवनाथ नदी के दिशा बदले से मटिया दर्री एनिकट ल होए नुकसान ल लेके दोषी अधिकारी मन के खिलाफ एफआईआर अउ प्रभावित किसान मन ल मुआवजा देवाए के मांग ल लेके भाजपा के डोंगरगढ़ मंडल अध्यक्ष रामकुमार गुप्ता ल सौंपे गइस ज्ञापन। बीते दिन लगातार बरसा के कारण मटिया दर्री एनिकट बहे ले खेत मन ल बहा ले गइस शिवनाथ नदी के पानी। करीब 8 एकड़ खेत म लगे धान के फसल होइस चौपट। रायपुर खम्हारडीह म पइसा के लेन-देन के विवाद म युवक ह अपन साथी ल चलत ट्रेन के आगू दिहिस धक्का। युवक के कटिस एक पैर, अस्पताल म कराए गइस भर्ती। घटना के बाद आरोपी ल कर लिए गए गिरफ्तार। दुर्ग नेवई थाना क्षेत्र म सोशल मीडिया म शादीशुदा महिला मन ल अश्लील मैसेज करइया आरोपी ल नागपुर से करे गइस गिरफ्तार। एक महिला द्वारा मामला के शिकायत करे म साइबर टीम द्वारा करे गइस कार्रवाई। सरगुजा के परसा उत्खनन क्षेत्र म एक बार फेर लहुटिस हरियाली। कोयला उत्खनन बर बड़का संख्या म काटे गए रहिस पेड़, लोगन म रहिस भारी असंतोष। राजस्थान राज्य विद्युत उत्पादन निगम अउ अडानी फाउंडेशन ह मिलके अब तक 9 लाख ले जादा के करिस पौधारोपण। बलरामपुर म हाथी अउ ग्रामीण के बीच लगातार बाढ़त जावत हे संघर्ष। राजपुर वन परिक्षेत्र के ग्राम पंचायत अलखडीहा, कौड़ू, माकड़ अउ जिगड़ी म लगभग 30 हाथी के दल पाछू 15 दिन से डारे हे डेरा। परेशान होके छह गांव के सरपंच अउ ग्रामीण मन एसडीएम ल ज्ञापन सौंप हाथी मन ल खदेड़े के करिन मांग। गौरेला पेंड्रा मरवाही के मरवाही थाना क्षेत्र म स्कूली छात्रा से छेड़छाड़ के आरोपी शिक्षक ल करे गइस गिरफ्तार। आरोपी शिक्षक विनोद राय रिपोर्ट दर्ज होए के बाद से ही चलत रहिस फरार। 5 महीना के बाद पुलिस ह ओला गिरफ्तार करे म पाइस सफलता। आरोपी कुम्हारी के हे रहइया। मंत्री कवासी लखमा के बड़का बयान आइस आघू। लखमा कहिस, रमन सिंह, बृजमोहन अग्रवाल आगामी विधानसभा चुनाव म कांग्रेस के करही मदद। पार्टी म जिम्मेदारी अउ रमन सिंह के बेटा ल टिकट नइ मिले ले हे नाराज। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल मंत्री लखमा के बयान ल बताइस प्रायोजित अउ हास्यप्रद। बिलासपुर कलेक्टोरेट के गेट कूद के हंगामा करइया सरपंच मन ऊपर होइस केस दर्ज। सरपंच संघ के प्रदेश अध्यक्ष अउ ग्राम पंचायत मुरू के सरपंच के खिलाफ फर्जी शिकायत म जांच करे के विरोध म सरपंच मन कलेक्टोरेट के करे रहिन घेराव। ये दौरान पुलिसकर्मी मन ले होए रहिस धक्का मुक्की। केस दर्ज होए के बाद सरपंच संघ फेर आंदोलन के दिस चेतावनी। प्रधानमंत्री मोदी के जन्मदिन म सेवा पखवाड़ा मनाए ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल भाजपा ऊपर कसिस तंज। सीएम कहिस, सेवा करय अच्छा बात, लेकिन देश म पेट्रोल, डीजल, रसोई गैस, खाद्य तेल के दाम करय कम, देश के लोगन के अपन आप हो जाही सेवा। बालोद डंडीलोहारा थाना क्षेत्र के ग्राम जुनवानी म संदिग्ध हालत म महिला के साथ पकड़े जाए म आरक्षक रमेश यादव के गांव वाला मन जम के करिन पिटाई। अवैध संबंध के शक म खूब पिटाई करत आरक्षक ल बनाइन बंधक। छुड़ाए आए पुलिस के साथ घलो होइस धक्का मुक्की। आरोपी आरक्षक के गिरफ्तारी के संग ही एसपी जितेंद्र यादव ह करिस सस्पेंड। रायपुर खरोरा समेत पूरा क्षेत्र म जगह-जगह होइस विश्वकर्मा पूजा। उत्साह उमंग के संग बड़े-बड़े प्लांट मन म धूमधाम ले मनाए गइस भगवान विश्वकर्मा जयंती। खरोरा म नवयुवक विश्वकर्मा समिति अउ राजमिस्त्री कल्याण संघ म भगवान विश्वकर्मा के पूजा कर सुख समृद्धि के करे गइस कामना। प्रधानमंत्री मोदी के जन्मदिन के अवसर म कोरबा नगर मंडल अध्यक्ष के नेतृत्व म सर्वमंगला नगर म भोलेनाथ म जल चढ़ा के मोदी के दीर्घायु के करे गइस कामना। ये मौका म करे गइस पौधारोपण। संगठन म मोदी के योजना ल जन-जन तक पहुंचाए बर पदाधिकारी मन भी लिहिन संकल्प। नगर मंडल अध्यक्ष परविंदर सिंह ह बताइस के मोदी के जन्मदिन ल सेवा भाव के रूप म मनाए जावत हे। 17 सितंबर ले 2 अक्टूबर तक करे जाही विविध आयोजन। मौका म पूर्व महापौर जोगेश लांबा, वरिष्ठ भाजपा नेता गोपाल मोदी, सतविंदर बग्गा, फिरोज खान समेत भाजपा पदाधिकारी मन रहिन मौजूद। अंतर्राष्ट्रीय ओजोन परत संरक्षण दिवस के अवसर म रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के अल्ट्राटेक सीमेंट लिमिटेड इकाई बैकुंठ के सौजन्य ले सेंचुरी सीमेंट हायर सेकेंडरी स्कूल म स्कूली लइकन, शिक्षक अउ प्लांट के कर्मचारी मन द्वारा करे गइस विविध कार्यक्रम। कार्यक्रम म पर्यावरण जागरूकता, निबंध, भाषण, चित्रकला अउ स्लोगन के कार्यक्रम होइस आयोजित। कार्यक्रम के दौरान ओजोन परत के महत्व अउ ओकर संरक्षण बर जागरूकता लाए बर विद्यार्थी मन रैली के माध्यम ले दिहिन लोगन ल संदेश। कार्यक्रम म स्कूल के शिक्षक समेत अधिकारी, कर्मचारी अउ स्कूली लइका मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।